ॐ श्री भगवते नमो नमः। सदा साम्ब शिवाय नमः। ततो सकलपूजनो परान्तं माः भगवते प्रीत्यर्थे प्रार्थयितः अथ शिवमानसपूजनं ॐ रत्नैकल्पितमाशनं हिमजले स्नानं च देव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमद मोदाङ्कितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृतकल्पितं गृह्यतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु क्षत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभिर्मृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा यो तत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाणां प्रभो आत्मा त्वं गिरिजामतिः सहचराः प्राणाः शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयो प्रदक्षिणविधे स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तद्धरखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय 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 करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि वागर्थाविव सम्पृक्तौ वागर्था प्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ याभ्यां विना न पश्यन्ते सिद्धः स्वान्तस्थमेश्वरं नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लेष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां सदा साम्ब शिवाय नमः मृत्युञ्जयाय नमः पार्वतीपतये नमः उमापतये नमः अम्बिकायै नमः प्रार्थनापूर्वकं भक्तिपूर्वकं चरणयोः पुष्पादिभिः समर्पयामि नमः बोल